सब्सक्राइब करने के बाद घंटा बजाएं ताकि आप दूसरा अपडेट घंटा भी मिस ना कर पाएं। कंचन वैशाली सोहली पाता जुनाही ओके छोड़म रे ओके छोड़म रे धक्के सारावा के कपार आजू फोरम रे आजू फोरम रे हाँ बउआ जवार से लाता भले तोरम रे भले तोरम रे भले तोरम रे चली पाता जुनाही ओके छोड़म रे ओके छोड़म रे धक्के सारावा के कपार आजू फोड़म रे आजू फोड़म रे हाँ गौवा जवार से नाता भले तोड़म रे भले तोड़म रे भले तोड़म रे एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। डीजे कंचन वैशाली लाल पिया दिया के निया दे ओकरा डलले बा ओकरा डलले बा राहुल ना जधानी कहतानी गाले में मलले बा मलले बा हो अमिताया से करनवा ऊपर छलले बा ऊपर छलले बा हाँ छलले बा लाल पिया के निया ओकरा डलले बा ओकरा डलले बा राहुल राजा धानी कहतानी गाले में मलले बा मलले बा हो अमिताया से कमुना रंगावा छलले बा मुना छलले बा अमिता छलले बा परब नाही देरी हो जाई अबेरी उ पीछा लगइले बा कौन सरवा हमारा मलिया के आज